कैसे मजा उठई में अंधारे में। ऐठल चलो हनी के छौड़ी सहारा बाजारे में, ऐठल चलो हनी के छौड़ी सहारा बाजारे में। मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में अंधारे में, मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में अंधारे में। छौड़ी 16 उमरिया बड़ी कहूँ कहीं फुटानी गे, लागो हो ऐसी धैल रह जैतौ चढ़ल जवानी गे। ये छौड़ी 16 उमरिया बड़ी कहूँ कहीं फुटानी गे, लागो हो ऐसी धैल रह जैतौ चढ़ल जवानी गे। बीत गेलौ हमर समय छौड़ी जवनिया तोरा सुधारे में, बीत गेलौ हमर समय छौड़ी जवनिया तोरा सुधारे में। मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में अंधारे में, मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में अंधारे में। मजा उठई में अंधारे में, मजा उठई में अंधारे में। मिल गेलो लांगड़ भतार कैसे छौड़ी बड़ी लाचाका मोहनी पातर कमरिया गे, गे छौड़ी दिलावा हमर घायल कैलको तिरछी नजरिया गे। गे छौड़ी बड़ी लाचाका मोहनी पातर कमरिया गे, गे छौड़ी दिलावा हमर घायल कैलको तिरछी नजरिया गे। संतोष प्रेमी हाला कैलको जिला और जबारे में, कुंदन बेदर्दी हाला कैलको जिला और जबारे में। मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में अंधारे में, मिल गेलो लांगड़ भतार कैसे मजा उठई में